जोहार, नमस्कार। नागपुरी गोइट चैनल में आपने मन कर स्वागत है, अभिनंदन है। आपने कर संगी युगेश कुमार महतो। नागपुरी कर शान बनेल महावीर नायक हैं, उनके बहुत बहुत स्वागत करत ही, जोहार करत ही। जोहार, जोहार, जोहार। के प्रफुल्ल सम्मान, जयशंकर प्रसाद सम्मान, घासीराम सम्मान। गीत उत गावे कर, गुनगुनाई कर एक बचपना। डीजे ले लो थे, डीजे जे बहुत भारी साउंड बाजे ला। निदाए जाए रहे अखरा में आपको रेतना। सारंगी मन हो गेल रहता थे। बाल विवाह। हाँ हाँ तो हमर मैं यहाँ राइफल चलाई कर, गवर्नमेंट कर, मिलिट्री कर और करम, जितिया, तीज में नाच। हाँ। सूधी। और आपने के बहुत बहुत धन्यवाद। लेकिन अब क्या करूँ? एगो छोटा सा भेंट है और किताब भी हमर है, जैसे ई एगो विवाह गीत है, एकर में नेग वाला है, एकर में गेंदा फूल है, एकर में स्वरचित गीत मन है और एक कहानी संग्रह है। एकर में बड़का दोइन राय की जैसे सामाजिक समस्या मन जे हमरे कर है से के रही। और ई एगो छोट सा यूट्यूब चैनल भी चलाइल, तो ओकरे नाम से नागपुरी गोइट। तो हम सोचली कि एगो एकर माध्यम से भी रहे के चाही। जहाँ जाइले तो जे नागपुरी सेवी मन है से मन के एगो छोटा सा भेंट करी ले। और आपने के बहुत बहुत धन्यवाद चलो। कि आपने हमके बहुत समय देवत थी। समय तो हमके सभे आवे ना, सब करे से हमरे के तालमेल रखे के पड़ेला। तो हमारे जे कवि मन कर परिचय कर सिलसिला में आज हम ऐसन जगन में आए ही जहाँ से नागपुरी कर शान बनेल, नागपुरी गीत संगीत कर ओहदा बढ़ेला और ऐसन शख्सियत से आज हमरे बात करब जे नागपुरी कर कई गो कवि कलाकार मन के बनाए कर काम कर लें, कई गो पद्मश्री स्तर तक पहुँचाए कर काम कर लें, उनकर गुरु हैं और नागपुरी साहित्य संस्कृति कर बहुत बड़ सेवी आदमी हैं, जो कि प्रफुल्ल सम्मान, जयशंकर प्रसाद सम्मान, घासीराम सम्मान, झारखंड रत्न और कई नि कई गो सम्मान मिल है और सबसे बड़ सम्मान एखन उनकर घोषणा हो चुक है भारत सरकार बट से पद्मश्री कर सम्मान। तो नागपुरी कर गौरव, नागपुरी कर शान हमरे कर संगे आज हमरे कर चैनल में पद्मश्री कह सकीला, पद्मश्री से एखन सम्मानित हो पाए, एखन घोषणा हो चुकी है। हमरे कर चैनल में आज महावीर नायक हैं, उनके बहुत बहुत स्वागत करत ही, जोहार करत ही। जोहार, जोहार, जोहार। हमरे कर चैनल है बाबा, छोटा सा यूट्यूब चैनल है जेकर में नागपुरी कर शाही संस्कृति मन कर चर्चा करीला और नागपुरी कर बहुत बड़ गौरव है कि नागपुरी में एखन तक चार गो प्रमुख रूप से पद्मश्री हो चुके हैं, मुकुंद नायक, मधु मंसूरी, डॉक्टर गिरधारी राम गंझू, चौथा रूप में आपने आली और नागपुरी का शान के आपने बढ़ाया दिली। नागपुरी कर और आपने चाहे नागपुरी शाही संस्कृति बटे, गीत संगीत बटे, कब से और कर ली आपने और इकर शुरुआत आपने कहाँ से कर रही? ऊंच कोटि कर प्रश्न के अपने रही हैं कि कहाँ से शुरू कई रही और कब से कई रही के बताई के कोशिश करबो और कि कब से एकर शुरुआत है, कब से का है। एक बात तो है कि एकर पीछे हमर पुरखा मने, गार्जियन मने, हाँ हाँ खास करके हमार पिताश्री खुदू नायक जो हैं, आज तो नहीं है हमारे बीच में, वो अच्छा झुमरहा रहे, मर्दना झूमर कर। अच्छा अच्छा दू दू ठो नचिन नाचत रहे और अगिला डायर कर वो मने झूमर खेले कर जो है वो खाए वाला और हैंडलिंग करे वाला, मने लीडर ढंग कर रह देना है, उनकर बगैर झूमर नहीं होत रहे। तो ये ढंग कर है। तो हम भी बचपन में, चूँकि भाई बहन सबसे छोट रही, दो भाई और पांच बहन रहे। अच्छा अच्छा सबसे हमें छोट रही, तो हमार ब्लडे में ही अलग। दूसर है कि हमार आजा बूढ़ा भी आनंद नायक, वो भी रिश्का रहे, तो एक तरह से लागेला कि ब्लडे में रहे हम। हाँ, मतलब वंशानुगुण कह सकीला। हाँ। और मतलब पुरखा कर देवल, जैसे आजा से, आजा से बाप के, बाप के आपने से होलक। और इस तरह से तो नागपुरी कर लगातार आपने सेवा करते रहलिए। और जब शुरू शुरू जब नागपुरी के आपने गावे के शुरू कर हो अब, चाहे ओकर से जुड़ हो अब, तो तो कैसन उ बेरा कर माहौल रहे जे एखन कर और उ बेरा कर में का अंतर आपने के दिसेला? सवाल अपने कर है। वो परिया जे रहे बहुत सस्ता पीरियड रहे उस समय, माने सब चीज़ जे है बहुत सस्ता मिलत रहे, चाउर दाल, माने साग सब्जी यहाँ बचपना में भी। और गीत उत गावे कर गुनगुनाई कर एक बचपना से ही आदत हमर बनल रहे। कोनो में बेरा खाली रहत रही तो गुनगुनाते रहत रही हम, और कुछो लिखते रहत हाँ, रहे। कोनो कोनो को लिखते रहत रही है ढंग कर चीज। गांव घर में जो है छगरी मन रहे और महला कर भी चरवाहा लड़का मन हमर जोड़ीदार मन हमरे ले जात रही छगरी चराए के लिए बटे होने। तो चूँकि दिन के लेगत रही, रात के तो हम बाबूजी कर आखरे में रहत रही। लेकिन तो हमार जोड़ीदार मन सब कहत रहे, अरे भाई तो आखरा बराबर जाए, इसलिए बूढ़ा मन का गीत के गावत रहे से के बताओ नहीं। तो वह सुनत रही तो एक दू दू कड़ी हम बतात रही लाजे लाजे, तो अपन साथी मन खाली रखत रही कि ऐसन करके गावत रहथुन बाबू। और नहीं नाचत भी रहथुन, ओकर में ढोल नगेरा ढाक सहनाई सब बाजत रहू, और बहुत बढ़िया से एक जोराई के जो है अखरा में अखरा पूरा, में नाचत रहथुन मने ऐसन करके। तो कहते तो बढ़िया हो ऐसन कहे के में हमरे के हम इनकर छगरियो मन के हुड़ा मने लकड़ा जो है 3-4 आदमी करके 6-7 गो भगा देवत ले गेले, खाए पी गेले घर। और हमरे गीत गप सप में लागल रहे। गीत संगीत में लागल ही। और सही बात है, गीत संगीत ऐसा चीज़ें है के नहीं कि वो बीमारिया आदमी को उठा दे। और झारखंड कर जे कल्चर है, गीत संगीत जे है, यहाँ कर जे राग ताल जे है, यहाँ कर पहचान है कह सकीला, यहाँ कर आत्मा है कह सकीला। अगर यहाँ कर आदमी के अगर देखल जाए, यहाँ जे लचीलापन यहाँ कर आदमी दिसे ना, उकर प्रति कहीं ना कहीं यहाँ कर गीत संगीत कर बहुत मान है। तभी तो यहाँ कर गीत संगीत के देख के बहुत सा आदमी मन कर तारीफ भी करे ना, नागपुरी के गीतों की रानी कह दिलें, बांसुरी कर भाषा कह दिलें, मांदर कर बोली कह दिलें, और कतना नहीं कतना एकर उपमा देवें ना नागपुरी कर लेके। वर्तमान में बाबा गीत संगीत कर जे स्थिति है और पहले कर रहे से तो बहुत अलग रहे हुए, एखन अखरा कर जे धीरे धीरे जे प्रभाव है, अखरा संस्कृति कर प्रभाव वो कहीं ना कहीं डीजे ले लेवत है। डीजे जे बहुत भारी साउंड बाजेला। आपने कैसे देखिल कि कैसे कर से तनिकुन हमरे पुरना संगीत मन के बचायल जा सकेला? हाँ, अपने बहुत अच्छा बड़ा सवाल के रही थी। डीजे हमरे कर पुरखा मन कर चीज़ नहीं रहे। आधुनिक काल में जो है हमरे कर लड़का लड़की मन जो पढ़ल लिखल रहे, जेके सीखे कर रहे गीत गोविंद, तो चूँकि अब तो उमन कर सब सामने टेक्नोलॉजी अलग, कंप्यूटर अलग, तो ओकरे आधार पर वो डीजे के जो डेवलपमेंट कराए के मने जो है कहलें कि अरे हमरे एक अलग ढंग कर जो है रीज मौज करूँ और खाली ओकर में म्यूजिक के सजा लें, समझ नहीं। राग रागनी तो जानत नहीं रहे। एखनो डीजे कर आवाज़ के सुनू तो खाली म्यूजिक भरल है। हाँ, म्यूजिक भरल है, शब्द हुआ है ये न खे, समझ नहीं। तो ये ढंग कर है। और दूसर चीज़ है कि राग रागनी उमन सीखले नहीं से समय अखरा कर भी जे चीज़ रहे वो मिटिया मेट होइए जाए रहे, अखरा निंदाए जाए रहे। अखरा में अब वैसा नहीं रहलक। आप आजकल तो अखरा कर कोनो महत्व नहीं रह गलक है। पहले अखरा ही चलते रहे हियाँ कर कि पूरे झारखंड जो है, जे छोटनागपुर संथाल परगना हमरे कहिला, ये पूरा वन से आच्छादित रहे, पूरा चारों चार गुदी बने रहे। हाँ, बने रहे और घर मन जहाँ तहाँ रहे। और ये चलते जे हमरे कर बीच कर पुरखा मन जे सोचे समझे वाला मन रहने कहने भाई वो हमरे हिंसक जानवर से कतई दिन तक हमरे ऐसा झेलब, तब से हमरे एक उपाय सोचत थी। और वह पुरखा मन सोचल कि हमरे एक जगह कहीं अखरा बनाऊ और उकरे में हमरे सब पूरे गांव कर जहाँ जहाँ एकला दुकला हमरे सब कोई सब जुटब हुए और हुए अपन ढंग कर गीत संगीत, हाँ, नाचब गीत गाओ। हाँ, नाचक गाओ के जे भी निर्णय होई से हमरे हुआ करब। हम्म हम्म हमरे करू सेंटर जगह होई, तो अखरा कर निर्माण ई ढंग से होलक, समझ नहीं? हम्म हम्म और ओकरे में भेड़ बाजे लागलक, तुरही बाजे लागलक, नरसिंहा बाजे लागलक। और जने से मन आवे ना हिंसक जानवर, वह बटे ढांक के गुरगुरात हैं, नगरा के पीटत हैं और ढोल के करकरात हैं। ऐसन करके बहुत से ऐसन चीज़ मन जो है आवे के जाए के लग बजा उजा होए लागल। तो हिंसक जानवर मन के भी तो अपन इंद्री है। हाँ हाँ हाँ, वो भी तो माँ है। तो मन सोच रहे हैं कि वहाँ गेले तो हमीन से भी ज़्यादा वो आवाज़ जबर चीज़ है। जबर चीज़ है, जबर हाँ। है से चलते हैं। अब वो मने हिंसा करे के लिए जो है मन रुके लागल है। और रुके लागल है तो ये मन के लिए फायदा भल कि ऐसने करते करते अखरा कर निर्माण भेल। तो अखरा के निर्माण के पीछे यह सब कारण है। और हमरे कर बाद में वाद्य यंत्र कर जे निर्माण होलक, ओकर जे थ्योरी बनलक, ओकर फार्मूला जे बनल, हम्म हम्म तो ओकर में मोटा मोटी तीन तरह कर बात के सामने आवेला। फूकना, मुँह से हमरे का चीज़ के फूकील और बजाइल से। जैसे बांसुरी हो गलक, शहनाई मन हो गलक तो। तो मुँह से फूकना, रेतना, जैसे सारंगी मन हो गलक, रेतत है, टोहिला हो गलक। तो फूकना, रेतना और पीटना, माने ढोल के पीटत है, नगरा नगरा के के पीटत पीटत है, है, ढाक हाँ, के हाँ। पीटत थी। तो यह तीन फार्मूला के मन अपना लें कि मुँह से फूकना और रेतना, रेते है, ओकर बाद पीटना। पीटे के। ये तीन फार्मूला के आधार पर हमरे कर वाद्य यंत्र कर डेवलपमेंट वगैरह भेलक। तो उस समय हम छोट रही, बड़ा अच्छा लागत रहे। खास करके हमरे कर यहाँ मिठास ज़्यादा रहे टोहिला कर। टोहिला कर। टोहिला रहे, केंद्रा रहे। अब तो धीरे धीरे लगभग वो अब हाँ। लुप्त हुआ थे। और सारंगी रहे, हम्म हम्म उसके बाद ये माने एक तारा रहे। हम्म हम्म ऐसन करके तार यंत्र कर बहुत वाद्य यंत्र वाद्य मन यंत्र रहे है, हाँ हाँ जे विलुप्त होते गेलक। और तार यंत्र कर रहे, लेकिन मुँह से फूके के वाला जो भी चीज़ जे रहे, नरसिंहा, भेड़ हो तुरही, गेलक, तुरही, भेड़, शहनाई, मुरली, बांसी, मोहन बांसी, ऐसा करके बहुत जोड़ा मुरली मन भी रहे। हाँ, सब हाँ, सब वह अब सब, बहुत हाँ, चीज अब ओखे तो जो नहीं मिलेला। हाँ, मोहन बांसी उखे कहल जाएला। तो ये सब सारा चीज़ के बजाल जात रहे उस समय कर उस्ताद मन जे जानकार रहे से मन करत रहे। अब तो सब चीज़ देखे ले भी नहीं भेटाएला और ओकर जानकार भी नहीं है कहू। हाँ, कहे कर मतलब कि एक तो जे आदमी शौक से सीखत रहे और चूँकि कोई भी आदमी ओके कतना दिन लेके चलेला, ई भी एगो बहुत सवाल खड़ा करेला। और रोजगार नहीं रहे कर वजह से भी सब चीज़, बहुत सारा चीज़ विलुप्त हो गलक। आदमी मन अगर सीखत है, बहुत अच्छा बजाए वाला है, लेकिन उनकर साथे रोजगार नखे तो धीरे धीरे ख़त्म हो जाएला। आपने बाबा उरुगुटू गांव से निकल के रांची में आली, रोजगार कर अपने कर का माध्यम रहे उ बेरा? हम तो यहाँ आए गेली तो उस समय कारखाना लेबलिंग होत रहे, मने खुल जाए। HSC कर। HSC। 1962 कर कहानी है। तो लेकिन हमके पढ़े कर बहुत शौक रहे, मैट्रिक तो कर जाए रही। हम्म हम्म तो HSC में हम कहली कि बैठल बैठल ठीक नखे, हमके जाई होई वहाँ कोनो काम धान धा पानी, काहे कि छुआ पुता हो जा रहा, शादी ब्याह हो जा रहा। हमर शादी बचपने में हो जा रहे। अच्छा अच्छा, जैसे पहले झारखंड में होत रहे। हाँ, बाल विवाह। हाँ हाँ तो हमर यहाँ रातू टेंडर जो है, हाँ हाँ ससुराल पड़ेला। और गांव उरगुटू पड़ेला, माने हमरे मतलब वह 20 किलोमीटर का रेडिएशन में होगी। हाँ, 20 किलोमीटर नहीं, मानो के 12, हाँ हाँ 12-14 मानल जा सकत है। तो हमरे उस समय रोड फोड भी नहीं रहे, पैदले जात आत रही, समझ नहीं? हम्म हम्म और जाना आना उसमें क्रम में जो है, और रानी बगीचा में हम 22 लोग सहायक सेना भेलक, तो हुआ मिलिट्री वाला वो रानी बगीचा में, हाँ हाँ यहाँ रातू का रानी बगीचा में रोड साइड में जो रहे बहुत बड़ा घना अथी, तो हुए पर हम मैट्रिक करे के बाद जो है जवान मन के लेवे लागलक, ट्रेनिंग देवे लागलक, तो हमहूँ घुस गेली 22 लोग सहायक सेना में। ओकर में राइफल कर ट्रेनिंग भेलक, माने 1 महीना ट्रेनिंग कर ली राइफल चलाई कर, गवर्नमेंट कर मिलिट्री कर ओर से। तो वो सब भी ट्रेनिंग वगैरह भेलक। बाद में जे है बगल में ससुराल टेढ़र रहबे घरे, वहाँ जाना आना शुरू भेलक। बाल यहाँ हटिया में नानी गांव रहे, यहाँ मामा कुरमा में भाई मन रहे, तो मने हम उनके दादा दादा कहत रही, मन रिस्का रहे, तो कहले तो अच्छा गाविस ला बाबू तो गाओ। तो यहाँ हमरे कर एक ठो बुधू नाइक इतना सुंदर सहनाई बजात रहे, वो मंडा ताल में भी सहनाई कर सुर के देत रहे, मंडा लागत रहे ने शिव जी कर पूजा उजा में, तो भोक्ता के नचुआई के लिए या मंडा छोह नृत्य के नचुआई के लिए भी बजे बढ़िया बजाते रहे। और नागपुरी गीत वगैरह में जहाँ भी कहत रहे तहाँ हम जात रही, गावत रही और उमन बजात रहे। और यह घर बगल में हैं वो दुखू नाइक, अच्छा, वो 1 नंबर के ढोलिया रहे। और हरी नाइक रहे नगरीचा बजाए के लिए। तीन सब हमार जोड़ीदारे मन सब रहे और वह कर बीच में हम गावत रही था। अपन हमार झांझ फांझ सब लेके चलत रही हमरे हर जगह, मने करम जितिया तीज में नाच जगह कर जात रही, आदत बन जाए रहे। और घरों में कोनो कहत हैं तो हमरे नहीं सुनत रही, रात रात भर नाच देख के चलत धोती कुर्ता में कादो कीचड़ हो जात रहे। अच्छा, अपने के भिनसरिया का राजा कहे ना, बातचीत तो चलते रही, अगर एकाएक गो गीत भिनसरिया कर कोई गुनगुनाती जैसन जे आपने को बहुत पसंद हो वैसन। तो नागपुरी में बाबा जैसे बहुत सारा ऐसा संगीत राग है जे विलुप्त होते जाते, चाहे बहुत कोई एखन गावे नहीं, बहुत जाने नहीं। एखन फगुआ कर सीजन है, फगुआ में बरन बरन जैसे पुछारी गावे ना, पचरंगी फगुआ गावे ना, अपने के बहुत सारा मंच मन में देखली घासी राम महली कर गीत के आपने बहुत गावी लब, चाहे अपन भी बहुत लिखल गीत मन होवी। आपने कितना लगभग गीत एखन तक लीक होवे? देखो हम खूब सही सही हैं बहुत एखन जहाँ तहाँ करो हम लिखल है, कई ठो फाइल मन में रखल रखल है। एगो अंदाजा मोटा मोटी? हाँ, वो तो मने उकर में गीते भर नहीं है, कविता है, लेख है, आलेख है, नाटक है, रूपक है, संस्मरण है। जैसे रामदयाल में मुंडा उनकर पर संस्मरण लिखी हम। अच्छा अच्छा। कैसे वो आले अमेरिका से, कैसे आले हैं और कहाँ कहाँ पढ़ल का का, और फिर अमेरिका गए और अमेरिका से आए के जो है यहाँ हमारे कर जनजातीय क्षेत्रीय भाषा विभाग में शुरू शुरू आए के जो है वो है बाद में जो है VC बनने चल के। उनकर बाद हमरे कर डॉक्टर BP Kesari, तमाम पुराना पुराना मन कर हम संस्मरण लिखे के लागल एखनो। अच्छा, और तब लगातार आपने लिखते पढ़ते रहे? बिल्कुल बिल्कुल। एखन जैसे और आगे बढ़ब ओकर से पहले चाहिए कि नागपुरी कर कोई भी एगो जो पारंपरिक राग है, चाहे वो भिनसरिया हो, अधरतिया कर हो, चाहे एखन फगुआ कर सीजन है, फागुन मास कर बहुत होली नजीक नजीक भी है, और एखन तो पूरा छोटा नागपुर क्षेत्र में खास करके जहाँ नागपुरी आदमी मन रहे ना, फगुआ कर बहुत धूम रहेला। फगुआ कर कोई एकाएक गीत जे अपने के बहुत हृदय में हमेशा लागेल के गुनगुनाई ल कोई कोई एगो दू कड़ी कर भी आपने सुनाती तो। ठीक है, अपने कर इच्छा है तो हमरे तो एक तरह से बचपन से एखन तक गाहे लागल ही, बुढ़ाई अली अब। हाँ हाँ। लेकिन अब हमरे कर उसन गीत में भी गावे कर जे शैली है और एक गीत में गावे कर जे एक शक्ति लागेला, ताकत लागेला। और गीत तो अपने कर क्लाइमेक्स के आधार पर ही ज़्यादा हाँ पकड़ाएला। हाँ। अब जैसे बे हंसोक बियाह में खुरपी गीत गावे के वाला बात नहीं है, कहावत है जे है नहीं। हाँ हाँ। तो चूँकि ज्ञान होल के बादे जो है पुरखा मन कहत रहे कि ये समय का राग रागनी है। जैसे हमरे मोटा मोटी तीने ऋतु के हमरे महत्व देवीला, गर्मी, जाड़ा और वर्षा। हाँ। है नहीं, ये तीन ऋतु। लेकिन और तीन ऋतु हम इनकर दिल दिमाग से गायब हो जाएगा, हम जनता के उतना महत्व नहीं देवे ना। हाँ, जैसे शरद ऋतु भेलक, एखन बसंत चलत है, एखन बसंत चले लागल है, ओकर बादे फिर अपने कर पतझड़ ऋतु आए जाएला। तो वही सब है, ये सब सभे ऋतु कर अपन अपन महत्व है। हाँ, अपन अपन सबकर अपन महात्म है। महत्व है और सबकर गौरव गरिमा है, ओकर भी एक बहुत मने है। तो पहले कर हमरे का स्वर्गीय कवि मन में ये सब तमाम में भी कुछ कुछ मने प्रकाश डायल है, रोशनी डायल है। और सब चीज़ में जब गावी ले तो पुराना चीज़ मन के सुने के समझे कर बुझे कर मौका लागेला, ये सब चीज़ है। तो खैर जे भी हो, अपने एखन जे सवाल करना कि ई मौसम पर कई ठो गीत के गुनगुनाऊ बताऊ, तो पहले अपने फगुआ सुनबै कि पहले एखन मौसम कर जैसे शादी ब्याह भी तो यही मौसम में हाँ, चल रहा शादी है। ब्याह कर भी है। शादी ब्याह भी है। तो शादी ब्याह में नागपुरी गीत में हल्का का है से सब कोई समझे न के उ कहे न डमकच। वे खरिया डमकच होलक, दोहरी डमकच होलक। हाँ हाँ और डमकच भी कर भी बहुत सारा कैटेगरी है, ओकर विषय वस्तु भी है, वो रामायण पर भी है, महाभारत पर भी है, अनेक धर्म संस्कार पर भी है। हाँ, बहुत प्रकृति से रिलेटेड है। हाँ, कुछ बिल्कुल, बिल्कुल। सामाजिक है, हाँ, कुछ बिल्कुल। आर्थिक है, बिल्कुल, कुछ भावात्मक रूप में भी है, कला पक्ष का रूप है, कुछ और भी रूप मन है। यहे बीज के देखे में मौका लागलक और संगीत में 9 रस कर जे है समावेश भेलक। अभी तो 10 रस है ना विद्वान मने, लेकिन हमरे देखली कि गाते गाते जब हमके लागल एकर में तो रस कर जे है पता लागल कि अरे ई रस ऐसे चलते आदमी मातल रहे ना वो रस। हाँ हाँ है ना? क्योंकि गीत में कोई भी गीत है तो ओकर में बिना रस कर तो गीत हो ही नहीं सकेला। हाँ, ओकर आनंद हो रस कर मतलब ही आनंद है आनंद। और गीत मतलब ही आनंद है। तो कोई भी आपने जे जे अच्छा लागे ना, डमकच भी एक गो अगर हो तक तो भी दू कड़ी कर ई पहले अपने कर रहे कि भिनसरिया भिनसरिया राग या- राग रागनी करे का एक दूठो कोनो के कहो गई कि ई अपने कर मने एक भावना है, विचार है। तो आए ही तो हम 2-3 किस्म कर चीज़ के रखब, जैसे धरतिया भिनसरिया वाला भी बात के कली से फगुआ कर भी एक आई दूठो रंग के सुनाई हुई से शादी ब्याह कर है से के भी कहल जाए सकत है, है नहीं? आवल बैसाखा सुधी, आवल बैसाखा सुधी, दिन एक पावल, अरे बामन के होवला बोलाट, पोथिया लेके आवल रे, अरे बामन के होवला बोलाट, पोथिया लेके आवल रे। और ये मतलब जे बियाह होवेला, बियाह हाँ, कर नेग में हाँ, से हाँ, हाँ, जैसे शादी होलक, ठीक होलक, हाँ, शादिये तो बियाह करे के। हाँ, कि ब्राह्मण जे हैं से मन शादी कर दिन तिथ धरत हैं, चाहे जे नेक नियम कर जे क्रियाकलाप है से के करे के लिए पोथी ले ले आवत हैं, तो जे ठाकुर हैं जे उकर सहयोगी हैं वो भी आवत है खुशी से, मतलब बियाह करे के माहौल माहौल हाँ बिल्कुल बिल्कुल वह चलते और जनाना मन अपन। हाँ, जैसे हमरे कर हियाँ बिल्कुल। पर जितना भी नेग नियम होए ओकर में हर नेग कर अपन अपन माय बहन मन बिल्कुल, गीत बिल्कुल, गीत गावे न, और वो अलग अलग राग भी गाए देवन, लेकिन बिहाय राग कहा है। हाँ, अगर मान लो 15 20 30 तरह कर नेग है तो 15 30 20 तरह कर मन अलग अलग तरीके से गावे ना ओकर। बिल्कुल बिल्कुल, बहुत गीत इस सब में है। हाँ, गाथल है और जगह जगह कर तो अलग अलग है, ओकरे में से हम थोड़ा बताए लागल ही तनी कुन है कि हम विदाई करत है तो विदाई कुछ तो देवत है। ब्राह्मणों के देवत है, उनके वो ब्राह्मण के भी ब्राह्मणे भर देवत काल है। तो ओकर परिवारों को परिवारों के देवत है। है नहीं तो अच्छा बाबा, जब आपने के घोषणा होलक पद्मश्री जैसन सम्मान जे भारत कर बहुत प्रतिष्ठित सम्मान है जे अलग अलग क्षेत्र में देवेला, जैसे आपने के घोषणा होलक तो कैसन आपने के अनुभव होला कि इतना दिन कर जे आपने नागपुरी कर लगभग आजीवन सेवा जे के देली के सकील, अब आपने कर बाबा दिले आजा दिले उनकर से पहले कर पीढ़ी देते आ होबे तब आपने तक पहुँचे, कैसन फीलिंग लागल, कैसन आपने के बुझाला हृदय में का जैसन अनुभव होलक? देखो सवाल ऐसा है कि आवल बैसाखा सुदी दिन एक पावल, अरे ठाकुर के हो वाला बोलाट, नन नरहनिया लेके आवल रे। अरे ठाकुर के हो वाला बोला, नरहनिया लेके आवल रे। तो ब्राह्मण और ठाकुर जहाँ भी शादी ब्याह कर शुभ काम है तो बुलाल जाते। बुला ले जाते हैं, हाँ। अब वो मना लें तो अपन जब जे भी कर लें धर लें, मने जे नेक दस्तूर रहे तो ब्राह्मण अपन मंत्र के कर के जे है अथी होलक, ठाकुर दिन अपन करलक अपन। हाँ, उ जे है रंग रंग मन जे रंग गोड़ मन के रंगलक अपन जे विधि व्यवस्था और नरैनी से काटे कूटे है, नाखून मन काटे के। नाखून काटे के या नाखून के छेकाई भी होएलन बहुत जगह में, तो ये सब है। तब बाद में उमन घोल लें कर लें तो फिर उमन के विदाई करे लागल हैं। बामना के देवान, अच्छा घर में जा रहे हैं, हाँ। चलती बनती का। बामना के देवान चढ़ने के घोड़वा, अरे बामनिन के लारा पोटोरवा, सिरहिनिया भरी से दूर रे। ये वैसन ढंग कर जे चीज़ के अपने पूछत है नहीं, तो हमरे तो सब कुछो नहीं लागत है, चूँकि हमरे तो इतना बड़ा शक्ति के पूजी ला, हाँ, हाँ। इतना बड़ा विश्व कर सदगुरु कर सानिध्य में हमरे ही और ज्ञाने कर भंडार हैं, तो ये चीज़ हमर खाली इनकर द्वारा प्राप्त भे है। और वो सरकार जे दिलक तो उकर जे जिम्मेवारी रहे से के दिलक से है। के दिलक। समझ नहीं, नहीं? बिल्कुल बिल्कुल। तो सवाल है कि हम तो ही चलते गीत गोविंद नहीं गावत रहे कि हमके एक दिन में पद्मश्री मिली या पद्म भूषण मिली या अन्य तरह कर भी है। हाँ, नाट्य अकादमी से भी आपने के सम्मान भेटालक। हाँ, तो और कह कर मतलब है कि आपने कर जे सोच है कितना बड़ सोच है कि आपने के जे भी मिला थे सब आप ईश्वर कृपा है, ईश्वर के ही सब कुछ आपने समर्पित करा थी। बिल्कुल। और कहीं ना कहीं ये जे आपने के सम्मान मिलक नागपुरी के लिए, झारखंड के लिए, चाहे नागपुरिया बोलो बोले वाले इनके लिए, चाहे यहाँ कर जे गीत संगीत संस्कृति है उकर ले बहुत बड़ चीज़ है। काले कि ये आए वाला इतिहास ले, आए वाला समाज ले एक दिशा देवी, एक आईना कर काम करी। चूँकि नागपुरी के बहुत जगह एखन हीन भावना से भी आदमी मन देखे ना, अपनो आदमी मन कभी कभी अपन चीज़ के बेस नहीं करे ना, तो ऐसन जे छुआ मन है नया पीढ़ी कर हैं चाहे जे पुरना पीढ़ी कर भी हैं, जे अपन चीज़ के, अपन संस्कृति के, अपन परंपरा के, अपन गीत संगीत के छोड़त हैं और आधुनिकता कर बहाव में, चूँकि दियो जरूरी है, आधुनिक भी जरूरी है, आधुनिक हिसाब से बढ़े भी जरूरी है, लेकिन जे पुरना चीज़ के छूटत है, जे मन हेरात हैं उनके, उ मन के अपने का संदेश देवे के चाहे कि जे नया पीढ़ी मन के आगे लेके जाओ। देखो सवाल ऐसा है कि मने संघर्ष तो है, हमरे कर जीवन में संघर्ष है, समझ नहीं। गीता में भी कृष्ण जी लिख हैं कि जीवन जो है संघर्ष का है और संघर्ष के बदौलत ही हमके विजयी बनना है, अपन लक्ष्य के प्राप्त करना है। गीता का एक कहावत है, समझ नहीं। तो सवाल है कि हम जब मानव रूप में आए ही तो हमर भी एक बहुत बड़ा एक ड्यूटी है समाज हाँ, के कुछ लिए, कर्तव्य है समाज के लिए, समाज के लिए एक बहुत बड़ा जवाबदेही है, कर्तव्य है और उकर निर्वहन के लिए हमके सोचना भी है और उकर निदान के लिए, उकर समाधान के लिए भी हमके आगे बढ़ के जो है कदम रखना है। लेकिन सवाल है कि सबसे बड़ा चीज़ ये है कि कोई भी चीज़ करे में आड़े हाथ का होएला, वो है रात के रौरे अंधेला में कुछ नहीं कर सकती। तो है चलते अज्ञानता वो है कि तो रौरे कोई चीज़ की नहीं कर सकती, ये चलते ज्ञान कर आवश्यकता है। तो ज्ञान और अज्ञान दो चीज़ है, रात और दिन दो चीज़ है। चीज़ है। प्रकाश है तो हर चीज़ दिखाई पड़े लागल है, हाँ। नहीं स्त्री है तो पुरुष, हर चीज़ का एक दायरा बनल है। हाँ बिल्कुल बनल है और ईश्वर यह ढंग से जो है ये कम्बिनेशन के इस सृष्टि के राइक भी हैं। एक्चुअली में होए लगा कि कभी कभी ऐसा हो जाएला कि आदमी चाहे ला। अपने जो कही रहे हैं कि लड़का मन के जो वो बाजा गाजा जो बाजत है, वो अज्ञानता का कारण है। अगर ज्ञान होतलक उनके तो ऐसा ढंग कर वो नहीं, वो भी मशीनरी चीज़ है के, तो मशीनरी में भी तो बहुत अच्छा चीज़ रह के दूरदर्शन में, आकाशवाणी में या अन्य तरह कर प्रिंट मीडिया में देखे कर मौका लागेला, चैनल में देखे के मौका लागेला, अच्छा अच्छा चीज़। अच्छा चीज देखो, दो चीज ऐसा कोई भी चीज नहीं आवेल तो अच्छा और बुरा था ये। जैसे आपने कहली दिन है तो रात है, अंधेरा है तो उजाला है। तो अगर चाहबे अपन चीज़ के आगे लाने के तो आ सकेला, लेकिन मेन है कि बहुत सारा चीज़ का अज्ञानता है, बहुत आदमी मन नहीं जाने ना, अपन अपन चीज़ के नहीं दिखाए हो जाए नहीं भी एगो बहुत बड़ समस्या है। और ओकर सत्य से समस्या क्या है कि आधुनिक काल में राउर घाली बहुत बड़ा पूंजी भी नहीं है। हाँ हाँ जे के करे चाहे लागल ही रौरे माने टेक्नोलॉजी के तहत में, कंप्यूटर के तहत में, तो कर में तो एक बड़ा पूंजी कर भी जरूरत है, तबे रौरे जनता कर बीच परोस सकत ही चीज़ के, राइट? अच्छा चीज़ बनाए के तमाम तरह का चीज़ के जैसा नहीं, और अच्छा मन कर सहयोग मन से लेके, लेकिन ऐसा मने संजोग नहीं बने पारत हैं। यहाँ आदमी कोऑपरेट भी नहीं करे हैं ना हमरे कर अच्छा काम के लिए। ये भी है। और चूँकि बहुत पहले कर कवि मन देख ली कि अपन जैसे हनुमान सिंह हो गए, बरजू राम हो गए, वो अपन आत्म अभिव्यक्ति, अपन आत्मसम्मान या मन कर खुशी ले 18,000 गीत बरजू राम लिख दिलें, 3 लाख गीत कर रचना हनुमान सिंह कर लें। और जितना कवि मन हो गए, घासी राम महली देखो वो पहिल किताब छपवा लें बम्बई से फाग, नागपुरी फाग शतक, जेकर में नागपुरी कर फगुआ कर बहुत सारा वर्णन है। और नागपुरी कर जो पुरना कवि मन भी होलें, बहुत 400 साल कर इतिहास होलक। थोड़ा सा हम घासी राम महली कर बारे में कुछ कुछ हल्का फुल्का जाने के चाहे कि वो नागपुरी फाग शतक लिख लें। और नागपुरी कर बहुत सारा फगुआ गीत मनुकर में है, और कोई भी गीत लिखें तो जोड़ा रूप में लिखें, एगो लिख लें तो ओकरे जोड़ा दूसरा है, तो इस तरह से बहुत सारा गीत मन है। नागपुरी साहित्य संस्कृति कर विकास ले या बचाए में उनकर कितना योगदान रहलक उ बेरा, जेबरा अंग्रेजी हुकूमत रहे, ईसाई मिशनरी मन कर बहुत योगदान रहे उ बेरा। और हमरे कर खास करके उ बेरा जे नागपुरी संगीत रहे धीमिल होवत रहे, लेकिन उनकर जे गीत संगीत है हर क्षेत्र में हर जगन उनकर गीत एखनो सुना है, एखनो बोले के मिलेला। ये सवाल अपने कही रहे तो ये तो उनकर महान कवि रहे नहीं। ये धराधाम में हमरे कर तो राइज अलग भे अलग, लेकिन ये छोटनागपुर संथाल परगना ये तो गोंडवाना लैंड कर पार्ट है, यहाँ सब कुछ है। और यहाँ जे ऐसा महान महान आत्मा मन कर अवतरण में हाँ आए हैं, और समय काल के अनुसार उमन कर जे क्रियाकलाप रहलक है, उमन कर जैसे गीत वगैरह कर घासी राम कर अपनी बोलना बहुत ही चीज़ पर उनकर प्रकाश है। उस समय राजा रजवाड़ कर भी राज रहे, लाल साहेब भी उनकर पक्ष में रहे, लाल साहेब महाराजा तक उनके राज कवि भी हुआ रहे। हाँ, राज कवि रहे, गांव घर दिलें, करकट खुदे दिलें। अच्छा, उनकर देवल है लिखित रूप में। अच्छा, राजा कर देवल। हाँ, राजा कर देवल है। इतना ज़्यादा प्रभावित कर लें लाल परिवार के भी और आम जनता के भी प्रभावित कर ले। उनकर गीत और राग रागनी जो रहे एखनो सब गावे ना, बहुत जनाना मन गावे ना, मर्दाना मन गावे ना। यहाँ हम इनकर यहाँ सांस्कृतिक नव जागरण हमारे हटिया में पहले से करते आवत रही। प्रफुल्ल कुमार राय रहे, अपन जानत हैं यहाँ, और CCL कर पर्सनल अफसर रहे। हाँ, और नागपुरी विभाग के कई सके TRL जनजातीय क्षेत्रीय भाषा विभाग उनकरे बहुत बड़ा योगदान है, बहुत बड़ा योगदान है। तो यहाँ हमरे कर यहाँ आए रहे तो झांसी राम कर एक मर्दना झूमेर के उठा लाए। अच्छा, क्योंकि मंच में तो हम रही, मुकुंद जी भी रहे, मधु जी भी रहे, और बिंदेश्वरी मिश्र रहे, अनेक तरह कर मन विद्वान मन रहे, लाल रणविजय नाथ सहदेव रहे, ये तमाम कवि कलाकार मन तो रहते रहे हम इनकर। हाँ, तमाम अगर सबकर साथे एक समय बिताई कर भी हमके अनुभव है, तजुर्बा है। अथी रहे घासी राम कर गीत के उठा लें, लेकिन उनकर राग जो है नहीं जाए लागलक। उमरदार रहे, बूढ़ा रहे, कोरते केस उस पाकल रहे बेचरंगा कर। तो हमके अंदर से लागल कि दादा का अलग है गावे लागल है गीत, इतना सुंदर गीत है, मैंने मरना झूमर कर घासी राम कर खास करके अंदर से थोड़ा लागल ये सब बात के। और फिर चूँकि गाँवे घर कर बाद में हम तो गत्तो हमके जबरदस्ती मन कहे लागल कि तनी उनके कहूँ दादा के, अब गाँव घर का नाम है, वरिष्ठ आदमी है, कैसे कहूँ। लेकिन फिर भी उठली उनके विनती कर ली, ऐसे ऐसे दादा ये राग के ऐसा गले नहीं बनली। हाँ भैया बताओ तुम तो अच्छा गवैया है एकदम, सरिया कर राजा तो के कहाँ ऐसन के। तो हम कहलिए कि ये घासीराम कर गीत तो बहुत उन्नत किस्म कर है और ये लीक है। तो है उनसे कहली श्री राधे कमलिनी संग लिए सालिनी, ऐसा करके मर्दाना झूमर कर रहा है समझ नहीं। अच्छा, हाँ। अब बेचरंगा इतना ही नहीं पारत हैं। अब हमरे हम तो बराबर रियाज करके मर्दाना झूमर कर पावस हो, उदासी हो, ठड़िया हो, लुझरी हो, सब गीत के कितना बार हम जीवन में का कई ही उतरा ही, तब वो राग के फिट होए पड़ेला। अच्छा, बहुत सारा ऐसा नागपुरी का राग है, जैसे फगुआ में ही कई रूप आ जाएला, मर्दानी झूमर में कई रूप, जनाना मन कर जे अंगनई है उकर में बहुत सारा रूप है, डबकच में भी एखरिया, दोहरी, झुमटा, इस तरह कर अलग अलग राग है। बहुत सारा हमरे कर में कहनी गीत मन भी है, जे कहनी मन में चलेला, संगे संगे जे मती गीत मन भी है, मती गीत कर अलग अपन महत्व है, जे जादू टोना झाड़ फूक में ले यूज। हाँ बिल्कुल बिल्कुल। तो अलग अलग बहुत सारा राग मन है। और इस संस्कृति जे हमरे कर जे पुरना संस्कृति है धीरे धीरे धूमिल हुआ थे, बचाए के लिए बहुत आदमी मन प्रयास करते रहले हैं, बहुत आदमी करते हैं और एखन करते जात हैं। हमरे कर परंपरा बाचत है, चाहे कुछ कुछ चीज़ मन तो जात है, लेकिन अगर एकर बचाए के है तो आजकल बहुत सारा चीज़ मोबाइल में ही दुनिया हो गलक। मोबाइल में आजकल सब कुछ देखे खो जाए आदमी मन, तो बहुत सारा चीज़ नहीं मिलेला। तो हमारा एक छोटा सा प्रयास है कि जे पुरना कवि मन है उमन कर कुछ बात बन के उमन से बैठ के कुछ गोठियाए, जे के सर समाज में देखें और कुछ तो मन में बदलाव आवे, ये उद्देश्य से के लगातार हमरे प्रयास करत ही। अपने से अब बहुत लास्ट लास्ट बटे हम जात ही, तो एक चीज़ पूछे के चाहिए बाबा कि नागपुरी कर विकास जे एखन तक देख ली आपने, आपने कर जीवन से लेके एखन तक, और आवे वाला समय में विकास कैसे एकर ओहे गति से होवे, जे लखे बीपी केसरी हो गए, शारदा प्रसाद शर्मा हो गए, प्रफुल्ल कुमार राय हो गए, गिरधारी राम गंझू हो गए, धनी राम बख्शी हो गए, फादर पीटर शांति नौरंगी हो गए, चाहे और भी बहुत सारा योगेंद्र नाथ तिवारी हो गए, बाद बाद कर कवि मन हो गए, जे मन अपन हिसाब से कर लें। गिरधारी राम गंझू कर बाद में तो बहुत सारा आदमी मन मुन कर जे रहे से भुवनेश्वर अनुज हो गए, लाल रन विजयनाथ सहदेव हो गए, ऊ मन कर जे योगदान है और ऊ मन कर जे कामाल नागपुरी कर धन है, जेके हमरे एखन पढ़त ही चाहे छुआ मन पढ़त है, उके और आगे लाने के लिए हमरे के का करे के चाही कि हमरे उके और आगे ला सकीला। ये भी चीज़ एक दिन में तो ये संभव नहीं है। ये कर ले वो मन कर बीच में हमरे के सेमिनार करे के चाहिए, संगोष्ठी करे के चाहिए और मन के तमाम के ऐसा जिज्ञासु मन के हमरे के इकट्ठा करके उमन कर बीच में बात के रखे के चाहिए और जो भी जानकार आदमी हैं उमन के भी आमंत्रण करे के चाहिए और वो विषय पर उनकर से प्रवचन दिवाना चाहिए, बतवाना चाहिए, आग्रह करे के चाहिए। तो ऐसा हमके लागे कि पूरे जिला में, पूरे राज्य में अगर ऐसा करल जाए तो नागपुरी का नवो भाषा भाषी कर एक महत्व जो है एक अच्छा बढ़ जाएगी, बढ़ जाए और मने समझे लाग में कि कर में का चीज़ है, बहुत अच्छा चीज़ है। जैसे हमरे करत रही रात रात जागत रही नहीं तो रात भर हमरे गीत गोविंद गावत रहे, उनके में अधरतिया, भिनसरिया, बिहानवा, अनेक तरह का राग रागनी आए जात रहे नहीं। हाँ हाँ शादी ब्याह से लेके, मर्दना झूमर से लेके, पावा, सुदासी, ठड़िया, लुजरी, खेमटा, झुमटा, सारा चीज़ आवत रहे। जेकर जितना अथी रहे से मन गावत रहे। हाँ, जेकर जैसन हाँ, रूस रुचि। पछौत रहे ऐसन करके और अपन भी रचना के गावत रहे ये सब चीज़ और पुराना चीज़ के भी गावत रहे। ओकर में लोकगीत आवत रहे, शिष्ट गीत दोनों आवत रहे। हाँ, तो जे परंपरागत हो गेला, कोई कवि मन लिखले, शिष्ट गीत हो गेलक। तो एखन कर हिसाब से ई भी प्रयास हो सकेल बहुत अच्छा कि जे डिजिटल आए गलक, आजकल के दुनिया में सब कंप्यूटर में दुनिया चलत है, हाथ में चलत है, तो जे मन मान लो बहुत अच्छा नहीं गावे पारत हैं, लिखे नहीं पारत हैं, मने जेकर कवि मन लिखल है से के भी बहुत सारा चीज़ से लाइफ लाइन सके ना। दूसर बात ई कि कार्यक्रम मन भी जगह जगह पे, समय समय पे सामाजिक संस्थान हो गए, चाहे जे मान लो कोई शैक्षणिक संस्थान करत है, लेकिन कुछ सामाजिक संस्थान के भी आगे आवे के पड़ी। सामाजिक स्तर पे भी जागरूक आदमी मन होबे तो नागपुरी कर विकास बहुत तीव्र गति से होई, ऐसा हमके लागेला। एकदम अपने कर कहना जायज है। बीच में जे भी विद्वान मन कर नाम एखन अपने हम गिनवात रहे, वो तमाम विद्वान यह धराधाम कर उमन महान आत्मा मन रहे और उमन अपन कर्तव्य के निभाए के जाए हैं। और अपने के तो बहुत सारा सम्मान मिलक, झारखंड रत्न मिलक, महाकवि घासीराम स्मारक समिति बट से सम्मान मिलक, फिर प्रफुल्ल कुमार राय सम्मान नागपुरी भाषा परिषद बट से मिलक, जयशंकर प्रसाद विचार मंच बट से अपने के जयशंकर प्रसाद सम्मान मिलक और भी तमाम सम्मान अपने के मिलते रहलक। और सबसे बड़ सम्मान तो पद्मश्री कर भी होलक, नाट्य अकेडमी से भी अपने के सम्मान मिलक। तो ई सम्मान मन जे मिलत है, इकर से भी देख के बहुत आदमी मने सीखे न, जाने न और ओ मन में हमके लागेला कि आवे वाला भविष्य के लेके एक पॉजिटिव कह सकील, सकारात्मक सोच बढ़ी। और हमारे ई प्रयास ही है कि जे उस तरह का आदमी मन है से से कुछ बातचीत करल जाए, कुछ उसन आउटपुट निकलाल जाए जे नया पीढ़ी कर छुआ मन जे पढ़त है नागपुरी या जे नागपुरी के जानत है, जे अपन संस्कृति के जानत है, से मन ले कुछ बेनिफिट हो सकेला। अब अपने ऐसन कोई ऐसन बात है जेके हमरे का जे देखे वाले हैं से मन के बताए के चाहिए, जेके देख के मन के लागे कि हाँ, संस्कृति का विकास ले का करल जा सकेला? संस्कृति अपन अपन जगह में है पूरे विश्व के अंदर में। जैसे कहल जाए कि 6700 कुछ भाषा भाषी पूरे दुनिया में हैं, तो ओकर बोले वाला, वो संस्कृति कर माने वाला, ओकर गीत गोविंद गावे के वाला, नाचे के डेगे के वाला, सारा चीज मन है पूरे संसार में, तबे तो भाषा टिकल है। भाषा जे हमरे माय कर गोद से ही दूध पीते पीते हमरे भाषा जेके सीखी, जेके वह चलते नु कर मातृभाषा में हमरे मातृभाषा कहल जाएला। माय कर ही गोद से जो है बच्चा सीखेला, तो से चलते भाषा कर जहाँ नामकरण भेलक तो वो जे है अपने कर मूल रूप से भाषा कर जे महिमा है, गौरव गरिमा है। तो जैसे हमरे विदेश कहीं चलि गेली, अपने के प्यास लागल है या भूख लागल है या कहीं दर्द है या कोनो है, तो रउरे संकेते नहीं कर सकत, बोल सकत है अपन संकेत। तो हुआ कर जे भी आदमी है तो क्यों समझी कि अरे नहीं, इनको प्यास लगा है तब ऐसे कह रहा है, हाँ हाँ भूख लगा है तो खाने का खाने इशारा के लिए इशारा कर रहा है ना, कहीं दर्द है तो उसको बता रहा है यहाँ दर्द कर रहा है, ऐसे है, वैसे है कहीं के। तो ये सब सांकेतिक भाषा तो है, भाषा का सांकेतिक रूप है। और भाषा तो देश के अंदर है हमें कर, जैसे डॉक्टर मुखर्जी हमरे करू राज्यपाल रहे नहीं, तो उनकर उक्ति के आधार पर वो कही रहे हैं कि हम लोग का देश में 122 प्रकार का भाषा है, जिसका अपना भाषा को संचालित करने के लिए उनका अपना इंस्टीट्यूशन है, अपना उनका पूरा सब कुछ है, व्यवस्था बनल है। व्यवस्था बना हुआ है, उसके अनुसार चल रहा है। लेकिन उसके बाद भी 600 वाणी है, माने बोली है, जिसका कोई लिटरेचर नहीं। लिटरेचर नहीं है। है नहीं? हाँ। ई ढंग कर चीज के लिखो कर जाए हमरे के विद्वान मने राष्ट्रपति मने या तमाम बड़ा बड़ा तखन जैसे अपने कहले नहीं कि हमरे कर विद्वान मन है उमन कर जितना पांडुलिपि है, जितना उपलब्ध किताब उताब है, सेके भी इकट्ठा करे के चाही, जाने के चाही, पढ़े के चाही। कहीं पुस्तकालय है, लाइब्रेरी है, तो वहाँ से अध्ययन करे के चाही। अध्ययन करे के चाही। अध्ययन तो बहुत जरूरी है। हाँ। और संगत भी जरूरी है विद्वान बनकर। हाँ, तो संगत से गुण आवत है, संगत से गुण जात है कहें। बांस फांस मिश्री एक साथ बिकात कहल है ना। हाँ। तो ये सब चीज़ तो है। तो संगत कहल जाएला कि एक संगत तो है, जैसे हमरे कर संत समाज में है कि सेवा, सत्संग और भजन। हमरे गीत के भजन के रूप में लेऊ, माने जितना भी भजन या गीत बइन है या कविता बइन है, भगवान कर ही। हाँ, वो तो ईश्वर कर ही प्रदत्त है। हाँ, ईश्वर के ही माने हम स्तुति, विनती, प्रार्थना करे के चलते हमरे कही ही। और वही चीज़ जे है कि गीत और कविता और सारा चीज़ में आए है, लेकिन अब है कि उकर भी महिमा है अपन जगह में। और उकर में जो है, जैसे एखन अपने खाली कि एक यंत्र है, जैसे तंत्र, मंत्र, जंत्र तीनों चीज़ जो है इकर में काम देवेला। उनकर मंत्र भी है, यंत्र भी है और तंत्र भी है। तो तीनों कर समावेश जो है वर्तमान काल में है और तीनों के ही देख के चले कर हमरे के जरूरत है, ताकि जनता देखो कि अरे ई ढंग से करल से जो है ओकर में ऐसन मने ओकर रिकॉर्डिंग होएला और जे अच्छा बात है से आवेला ओकर में। हाँ, हाँ। और ओकर से हमरे के संवाद, जैसे आखिरी बानी में चारों वेद, छवो शास्त्र, नवो ग्रंथ, 18 पुराण और सैकड़ों उपनिषद लिखल है। ये विद्वान मन करे और ये चीज़ के जाने के चाही, पढ़े के लिखे के चाही, तबे जो है हम बड़ा चीज़ के प्राप्त कर सकत ही। और गुरु तो और के करना ही है। कोई भी मत संप्रदाय के जाओ तो मत संप्रदाय एक अलग चीज़ है, लेकिन सत्य के जानना राउर ले बहुत बड़ा चीज़ है। हाँ, ऐसे भी मान लो अगर जे धार्मिक हैं, जे अध्यात्म में जाते हैं, गुरु तो चाहिए। पढ़ाई लिखाई में जाते हैं से गुरु चाहिए। काम करे जाते तो बिना गुरु के कैसे काम करे, के का के काम करे? अगर जाते काम करे तो हर जगह गुरु कर महात्म है। तो आखिर बटे जाती बाबा, अब अपने से विदा भी लेवब और लास्ट अंतिम बातें पूछे के चाहती, कहे के चाहिए कि जे हमरे कर राग रागनी में बहुत सारा ऐसा राग मन है जे आजकल कर कलाकार मन बहुत कम गावे ना, बहुत कम उके सुने के लिए भी मिले रहे, जेकर में से एगो आपने देख सकीला गुलवारी राग हो गलक, बंगला झूमर हो गलक, चाहे अपने कहली ठढ़िया हो गलक, ये सब राग के आप एकदम नहीं सुने के लिए मिलेला। अगर कोई उसन ट्रिक हो भी कह सकीला या कहाँ से उसन आदमी के सीख सके ना, जे उसन गुरु मन एखन जे बाचल हैं अलग अलग क्षेत्र में, जे एखन पारंपरिक राग मन के जाने ना, वो मन कर नाम अगर आपने बताती तो हो सके क्षेत्र कर आदमी मन उनके खोज के उनकर से सीखे कर काम भी कर सके ना। बहुत जैसे आपने के तो हो सके कि बहुत झारखंड में तो सभी जगह कर आदमी में जाने है ना। हाँ, हमरो का राइज बहुत विशाल राइज है और हम पहले शब्द में कहली कि यहाँ भी विशेष आत्मा मन कर अवतरण होए रहे और वो अपन जीवन काल में जो है बहुत ऐसा चीज़ के समाज के लिए, जनजीवन के हित के लिए जो है मन लिख लें, पढ़ लें, राइख भी दिले हैं पांडुलिपि के रूप में जहाँ तहाँ है ये हैं। जैसे एखन बंगला कहलें, पूर्विया क्षेत्र जैसे हमरे करहीने पूरब, पश्चिम, उत्तर, दक्षिण चारों दिशा में तो हाँ, सब बटे भरले भरले हैं। तो पूर्वी क्षेत्र में जैसे हमरे कर पचपरगना है, हाँ, तो पचपरगना गीत में अपने जामे हैं तो बंगला का ठाट ज़्यादा है, ज़्यादा ठाट, क्योंकि बंगाल कर क्षेत्र से ही बहुत करीब है एकदम। करीब है, हाँ, से बंगाल कर सीमा तो हम इनकर झारखंड कर सीमा से सटल है। बिल्कुल। तो प्रभाव ज़्यादा हमरे कर बंगाल से, बंगाल से ही है। दूसर चीज़ है कि सबसे पहले ईस्ट इंडिया कंपनी बंगाले में आए के बैठ रहे हैं, बंगाले से अपन पूरा प्रचार प्रसार प्रसार करे कर जो है समुद्र रास्ता से जो है करे शुरू कर। इतिहास भूगोल भी है, ढंग कर चीज़ है। हाँ, के जाने के चाहिए और हमरे के उकरे आधार पर ही बढ़ना चाहिए। अपने जे एखन बतालें कि के डिजिटलीकरण करके जे है हम जनता कर बीच बताए के चाहे लागल ही या कहे के चाहे लागल ही, ई बहुत अच्छा एक व्यवस्था तो है। और इके कई रहे तो जे भी संस्था और है रजिस्टर्ड है और ओकर बादे ओकर आधार पर के अपने करे लागल हैं। तो हमरे के जैसे नवो भाषा भाषी हैं, जैसे खोरठा है तो खोरठा खोरठा अपने कर इन्हें से लेके जो है हजारीबाग वगैरह पूरा क्षेत्र जो है क्षेत्र खोरठे है, में, खोरठे में खोरठा हमें में, समझ नहीं, उत्तर दिशा कर बात है। अब जैसे हमारे दक्षिणे चली गए हिने तो पूरा नागपुरी कर हाँ, नागपुरी कर बेल्ट है, जैसे सिमडेगा खड़िया हो गलक, सिमडेगा में कुड़ुक हो गलक, नागपुरी हो गलक, ये सब क्षेत्र। हाँ, पश्चिम में भी गेली तो कुड़ुक वगैरह हैं बहुत ज़्यादा, समझ नहीं। और मुँहे पर भी सदान भी हैं, ऐसा बात नहीं कि सब वह मन है। मतलब क्षेत्र विशेष पे आदिवासी हैं, कोई सदान है, हाँ, सदान तो कुड़ुक बोलत हैं तो नागपुरियो बोलत हैं, सबका सम्मिलित रूप है। बिल्कुल सम्मिलित रूप है। अब मेन हमर ई मकसद है कि एखन जे डिजिटल कर दुनिया आ जाए है, सब चीज़ मोबाइल में दिसेला, लेकिन नागपुरी बातचीत बहुत कम दिसेला। नागपुरी के डिजिटल में देखिए बातचीत तो करे ना, लेकिन नागपुरी आदमी मन जे भी बहुत हैं से मन हिंदी में बात करें चाहे बहुत कुछ उसन, तो नागपुरी कर प्योर चीज़ मन बहुत कम बोलियों में, जैसे बहुत कोई नागपुरी सीखे चाहे ना तो बातचीत से भी नागपुरी कोई कोई सुन के भी तो आदमी सीखे ना। तो हमार प्रयास ये है कि जे ना विभूति मन है नागपुरी कर, खास साहित्यिक रूप से जे सांस्कृतिक रूप से जे नागपुरी कर सेवा करत है, आजीवन सेवा करत है, तो अपन चैनल के माध्यम से मन के सामने सामने लाने कर संगे संगे साहित्य कर चर्चा, कुछ गीत संगीत कर चर्चा, उनकर जीवन कर चर्चा, जेकर से दुनिया के भी एक जानकारी हुए कि नागपुरी भी इस तरह कर चीज़ मन है। तो यही उद्देश्य से हम ये डिजिटल बटे भी तनिकुन सुझाए ही, और जैसे जैसे बेरा मिलेला कुछ कुछ नया चीज़ के करे कर प्रयास करेला। हाँ बिल्कुल अच्छा है, एकदम करेक्ट चाहिए। और ये करे कर राव के एक अधिकार भी है, संवैधानिक अधिकार भी है अपन भाषा साहित्य संस्कृति के आगे बढ़ाए के लिए और उनकर विकास करे के लिए, उनकर माने संवर्धन और माने बिल्कुल संस्कारिक हो, अच्छा हो और, हाँ, हाँ। समझ नहीं, और सुलभ हो, हाँ, आम जनता कर पहुँच तक हो, पहुँच तक हो, ऐसा करके भी ओके बनाल जा सकत है। नहीं एक्चुअली में हम करे कर पीछे कर हमार उद्देश्य ये है कि हमरे चूँकि अब शिक्षक लाइन में गेली तो बहुत जगह ऐसा जगह देखे के लिए मिले, सुने के लिए मिले कि नागपुरी में वैसा का चीज़ है कि आप लोग बताना चाहते हैं, दिखाना चाहते हैं। तो बहुत जगह देख हमरे का 400 साल का इतिहास है, जब लिखी साहित्य रघुनाथ निरुपति जे 50वां राजा रहे नागवंशी का, उनकर बेरा से मिले रहे, जेके बीपी केसरी खोज के निकला है। बिल्कुल। ऊ जमाना में जब बेरा डिजिटल कर कोई प्रभाव नहीं रहे, गाड़ी घोड़ा नहीं रहे, नहीं रहे, और ऊ बेरा से एखन तक 2000 ईस्वी तक अगर कभी मन के खोज के निकला है तो उनकरे से हमके प्रेरणा मिलला कि नहीं जब ये खोज सके नहीं तो एखन जे हमरे कर जे कवि मन है से मन का डिजिटल बट से भी तनिक कुछ जोड़े के कोशिश करे के पड़ी। और जे पारंपरिक नागपुरी में बात हो जेकर में हमरे विशुद्ध रूप से नागपुरी पे चर्चा करल जाए, नागपुरी बातचीत हो, नागपुरी कर बारे में बात हो, यहाँ कर संस्कृति, यहाँ कर सभ्यता, यहाँ कर कल्चर पे बात हो, यही उद्देश्य से के शुरू करी। और हम चाहे कि नागपुरी के आदमी जाने, चूँकि और मन भी करत है, सब कोई करत है और करे भी चाहिए, सब जब तक नहीं करबे तब तक नहीं होई। लेकिन हमर करे कर मेन उद्देश्य है कि हम शिक्षित शिक्षा लाइन से जुड़ल ही और एकर प्रभाव सीधे बच्चा मन कर भविष्य से है, समाज कर भविष्य से है। तो हमर उद्देश्य कर मतलब यह है कि इके अगर आदमी मन देखबे तो हो सके मन में एक अपन संस्कृति के प्रति, अपन सभ्यता के प्रति, चाहे अपन गीत संगीत जो भाषा है ओकर प्रति थोड़ा लगाव बढ़ी, यही उद्देश्य से। चूँकि नागपुरी आज रोजगार कर भी भाषा है, पहले आदमी रोजगार नहीं रहे तो आदमी नहीं करत रहे, लेकिन एखन यूट्यूब कर माध्यम से चाहे सोशल मीडिया में भी नागपुरी कर बहुत सारा आदमी मन जियत खात है, बहुत कोई नौकरी चाकरी में आवत है। तो इस उद्देश्य से भी के करत ही। और आपने मन कर जे सम्मान भेटा है, आपने के जे सम्मान भेटालक, जैसे और मन के भी मिललक, तो नागपुरी कर गौरव है, नागपुरी कर आदर्श है, यही उद्देश्य के लेके हमरे बढ़त ही बाबा। और आपने मन कर आशीर्वाद रही तो हमरे भी नागपुरी के और आगे तक लेके कर कोशिश करब। एक छोटा सा इधरा धाम में जे बहत ही नदी बहत है, प्रफुल्ल कुमार राय कहे ना कि बिन बहलो बोहाए कर ऐसनो बोहाए है, और काल कर कपार में को टीका के ऐसनो मैसनो टैप राखे के तनी कुन बहे कर बोहाए बेरा, तो ओहे बहे कर बोहाए में छोटा सा काम हमरे भी कोशिश करत ही कि नागपुरी ले कुछ करल जाए, अच्छा करल जाए, जेकर से यहाँ कर सभ्यता संस्कृति का संरक्षण हो सके। हाँ बिल्कुल, अपने का भाव बहुत ऊंचा है और ये रूप में और ये भाव के लेके अपने एखन चले भी लागल हैं। अपने तो एक प्रोफेसर भी हैं कॉलेज कर, और चूँकि भाषाविद तो अपने है ही हैं, कर में कोनो शक नहीं है। लेकिन सवाल है कि ये चीज़ के अपने एखन अपन मने अथी में कैद करे चाहे लागल है, वो तो निश्चित रूप से और भाषा साहित्य संस्कृति वहाँ कर गीत संगीत वाद्य यंत्र नृत्य सारा चीज़ आवी आवे के चाहिए कर में। हाँ हाँ, समझ नहीं, तब वो एक बुझाई कि संपूर्ण रूप से जो है, हाँ एक नक्शा हाँ, ई राज्य कर है, उके रौरे प्रस्तुतिकरण रख सकत ही एक तरह से अथी करके, समझ नहीं। और एक चीज़ और इकर में करत थी, जैसे कि जेकर से जोन आदमी जोन कलाकार हैं जे नागपुरी कर सेवा करत हैं, उनकर एगो दस्तावेज भी बना थी, और भविष्य में आवे वाला समय में कहीं पे अगर हमके ज़रूरत पड़ी उसन प्रपोजल देवे के लिए, चाहे दिखाए के लिए कि नागपुरी में एखन का काम हुआ थे कि ये मन उस तरह कर हैं, तो वो एगो दस्तावेज रूप में भी रह जाए, इस उद्देश्य से काम के हुआ थे। हाँ, तो ओकरे चलते हम कहली कि ये सब चीज़ के लिए जोड़े के लिए ओकर विस्तृत रूप से पर प्रचार करे के लिए है, संगोष्ठी कर बात कर ली, सेमिनार कर बात कर ली, और दारू खाली तो विषय बहुत तगड़ा विषय मन है और इके लेके चले भी लागल है दौरे। तो ओकर में ऑडियो वीडियो डीवीडी तमाम वगैरह रोज बनाए चाहे लागल ही, वो बन सकत है। और ओके दौरे अपन यूट्यूब के माध्यम से या जे भी माध्यम एखन है, तो यूट्यूब में तो आदमी मन के पैसा वैसा है, लेकिन हम तनी मनी यूट्यूब के तो उतना ई नहीं दिली और न करली एखन तक, काहे कि पहले से हमर अथी में रहे ई बंगाली जे रहे मर गेलक बेचारा रांची कर जे हैं, हाँ गुल्लू पापा, वो आए रहे, कहले दादा आप इतना महान अथी हैं, तब से आप चलिए एकदम अथी फोटोग्राफी कीजिए। और आप वो कुछ इंटरव्यू ले रहे हैं नदी का संगम में। अच्छा अच्छा। सबरनखा नदी और ये दोनों मिल है इन्हें नीचे। अच्छा, अच्छा, नीचे। तो सेल है। तो कहे के माने ये है कि हमरे कर हियाँ कर इतिहास जे है वो तो वास्तव में बहुत ऊँच कोटि कर है कला साहित्य संस्कृति कर संदर्भ में, और इके समझे के लिए हमरे के जितना भी आधुनिक टेक्नोलॉजी डेवलप कई रहे के अपनाए के चाहिए और ओकरे आधार पर प्रचार प्रसार करे के चाहिए, करे के चाहिए। और प्रचार प्रसार करे के लिए लिखित रूप एखन तक जे उनकर में हमरे कर साहित्यकार हैं, नाटककार हैं, रूपककार हैं, बहुत तरह कर लिखे के वाला मन है, वो मन कर लिस्ट के इकट्ठा करे के चाहिए एक जगह, समझ नहीं, और कौन कौन क्षेत्र कर हैं, कौन भाषा पर लिखत हैं, ये भी अंदाजा होए के चाहिए। और ओकर आधार पर जो है काहे कि चलते हम कहे लागल ही कि जैसे हमरे कर वाद्य यंत्र मांदरे कर हम बात करे लागल, तो मांदर कर हियाँ जैसे हम कहब कि मांदर हमरा सीधे कही देविला, लेकिन जसपुरिया मांदर भए गेलक, गोमला मांदर भए गेलक, झेलदा मांदर भए गेलक, मने अलग अलग संथाली कर अलग है, संथाली कर अलग है, हो कर अलग है, सब खोरठा का अलग है, सब कर अलग अलग मांदर है। तो कर अपन सब कर अपन विशेषता है, सबकर महत्व है अपन जगह में, ओकर गौरव गरिमा है अपन जगह में। सही बात। तो ये सब सारा चीज के तो राउर के तब ओकर नृत्य के अखड़ा कर देखबै, फिर ओकर में कैसे वो मन बजाए ना, नाचे ना, करे ना, का वाद्य यंत्र के you मन यूज करे ना वर्तमान समय में। कब तक कितना वाद्य यंत्र अभी हमरे अखड़ा में या नाचे करे के में या कोई कार्यक्रम में प्रयोग करे के लागल, ये विषय है हम गाली बहुत सारा विषय है। और नागपुरी में लगातार काम मन होई है और होते हैं, डिजिटल स्तर पे भी बहुत काम मन करत हैं, आधुनिकता का प्रभाव है, फिर भी बहुत सुंदर काम हुआ थे। तो और नागपुरी से बहुत दूसरा मन भी सीखा था, क्योंकि कॉपी करत है, बहुत आगे तक जात हैं। तो बाबा अब आपने से हमरे विदा मांगा थे और फिर कभी सन मौका लागी तो फिर आपने से हमरे बातचीत करब। और आज अपने से बात करत रही हम। पद्मश्री से सम्मानित होए वाला हैं, घोषणा हो चुकी है। कई गो सम्मान से सम्मानित हो चुके हैं। नागपुरी गीत संगीत के बचपन से बाप दादा कर परिया से लेते चलते आवत हैं। महावीर नायक से करना हमरे बातचीत करत रही। अपने मन की बातचीत कैसन लागल? अपने मन का सोचा न नागपुरी कर विकास ले, जे संस्कृति कर विषय में बाबा बात कर लें, हमरे जे बातचीत करत ही, आपने मन की कैसन लागत है, आपने मन जरूर कमेंट करके बताब। और का हमरे के करे के चाही कि ई जे जे सिलसिला एखन हम लेके आवत ही, सेकर में और का सुधार करल जा सकेला, आपने मन जरूर सुझाव भी दे सके ना। तब तक लागिन आपने कर संगी योगेश कुमार महतो विदा लेवत है। जोहार, नमस्कार, जय हिंद।